क्या बात है, वाह जय तरकुलही मैया। लोभा गईली हो लोभा गईली, बोला तरकुलही मैया की। लोभा गईली हो लोभा गईली, तरकुलहा में मैया पूजा गईली। क्या बात है, जय हो माई। देखी तरकुलहा जे गईल होई उ जानत होई, वहाँ जोन माई है जे जे अपन दिल से जोन मांगेला ना वो माई पक्का पूरा करेले। जोन की तरकुलहा जोन माई सबसे शक्तिशाली है, जोन की जे जे गईल होई ध्यान से देख ली, वहाँ सबसे बड़न बड़न घंटा और कपूर मनौती होला, फिर बलियो चढ़ेला। काहे से कि माई जोन है कई रूप में चलेले, चंडी से लेके सब रूप में माई वहाँ विराजमान है तरकुलहा में। कहेगा भैया कैसे कहेगा, सत के करिश्मा देखावे मैयरिया, बंधु सिंह के हो कटली फसरिया। सत के करिश्मा देखावे मैयरिया, बंधु सिंह के हो कटली फसरिया। अरे बंधु के अमर बना गईली, अरे बंधु के अमर बना गईली, तरकुलहा में मैया पूजा गईली। एगो बात की और कहे के है, तरकुलही माई के मंदिरिया के जस्ट बगरिया एगो बामत माई के स्थान बा, जहाँ इसमें बलि चढ़ेला। अक्सर मनौती जहाँ लोग लेके जाला तो पहले तरकुलही माई के मंदिरिया पर चढ़त रहल, लेकिन कुछ लोग पाबंदी कैला, जौन एक वजह से थोड़ा सा दूर बामत माई के स्थान हो वहाँ चढ़ेला। कहे के बा, पन के राड़े चंडी रक्त ले ली मैयरिया, बनी के बामद पूजाली बगलिया। ओही रक्त पर माई लोभा गईली, ओही रक्त पर माई लोभा गईली, तरकुलहा में माई पूजा गईली। कहे बा माई के अगर हम कितना बखान करें उतना कम बा, ऐसे कि माई मैये होले। अगर जब माई के सच्चे हृदय से मानी तब पक्का हम गारंटी देतनी कि बिगड़ल काम माई बना दी। कहे के कैसे बा, गोविंद गावेला राउर कहानिया, तोहरे दिहल बाटे मोर जिंदगनिया। गोविंद गावेला राउर कहानिया, तोहरे दिहल बाटे मोर जिंदगनिया। अपने भगतन पे माई भुला गईली, अपने भगतन पे माई लोभा गईली, तर
तारा कुल्हा में माई पूजा गईली। तारा कुल्हा में माई पूजा गईली, तारा कुल्हा में माई पूजा गईली।